अस्सलामुअलैकुम दोस्तों, कीअं आहियो तव्हां? उम्मीद आहे सभु ख़ैरियत सां हूंदा ऐं ख़ुशि हूंदा। दोस्तों, ड्रामा सीरियल ज़हर ज़िंदगी जंहिंजे ईंदड़ नए एपिसोड में छा रईस कमाल खान रबन खे माराए छॾींदो? छा रबन वारिस खे रईस कमाल खान जे क़ैद मां आज़ादु कराईंदो? छा रईस कमाल खान रबन खां पंहिंजो ज़मीन आज़ादु कराए वेंदो? छा रबन ॻोठ छॾे हलियो वेंदो? छा रईस कमाल खान सॼे ॻोठ खे रईस गफ़ार खान जे ख़िलाफ़ करे छॾींदो? तफ़सीली रिपोर्ट तव्हांखे असां हिन वीडियो में ॿुधाइण वारा आहियूं। उन करे हिन वीडियो खे आख़िर ताईं ॾिसिजो ऐं पसंदि अचण ते लाइक ज़रूरु कंदा। जेकॾहिं चैनल ते नवां आहियो त अहिड़े क़िस्म जा वधीक वीडियोज़ ॾिसण लाइ असांजे हिन चैनल खे सब्सक्राइब करे बेल आइकन जे बटन खे आल ते सेट करे छॾींदा। हलूं था पंहिंजे मेन टॉपिक जे तरफ़। त ड्रामा सीरियल ज़हर ज़िंदगी जंहिंजे नए एपिसोड में तव्हां ॾिसंदा त रईस कमाल खान रबन जो वेढ़ो वीरान करण लाइ वरी अॻिभरो थींदो। ज़ालिम रईस कमाल खान रबन खे झुकाइण लाइ हज़ारे कोशिशूं कंदो। रबन खे जॾहिं ख़बर पवंदी त वारिस रईस कमाल खान जे क़ैद में आहे त रबन मौक़ियो ॾिसी वारिस खे रईस कमाल खान जे क़ैद मां आज़ादु कराए छॾींदो। ज़ालिम कमाल खान पंहिंजे ॾाढ जे ज़ोर ते रबन खां ज़मीन आज़ादु कराईंदो ऐं रबन जे घर वारनि ते पिणु ज़ुल्म कंदो। जंहिं बैदि रबन ही ॻोठ छॾे वञण जो फ़ैसिलो कंदो। रईस कमाल खान सॼे ॻोठ खे पंहिंजे मुठ में करे छॾींदो ऐं सभिनी खे रईस गफ़ार खान जे ख़िलाफ़ करे छॾींदो। त दोस्तों, ही हुई अॼु जी वीडियो। उम्मीद आहे त तव्हां सभिनी दोस्तनि खे असांजो अॼु जो नंढड़ो वीडियो पसंदि आयो हूंदो। जेकॾहिं पसंदि आयो आहे त वीडियो खे लाइक करणु न विसारींदा ऐं पंहिंजे उन्हनि दोस्तनि सां लाज़मी शेयर कंदा जेके ड्रामा ॾिसणु पसंदि कंदा आहिनि। दोस्तों, तमामु जल्द मिलंदासीं हिकु नए वीडियो सां गॾु। तेसिताईं माशाअल्लाह।